आज के रचना ल मैं आप सबो के बीच में समर्पित करत हूँ। एक विचार आथे, जब माँ बाप हमन ला जन्म देथे, पालथे पोसथे, तो ओकर ऋण ला चुकाए के। लइका जब गर्मी के सीजन में, गर्मी के मौसम में चलत रथे, तो भोमरा जरथे, तो भोमरा जरत जरत अपन माँ ला कथे, "मोला पाल ले ना दाई, एदे भोमरा जरत हे।" तो वो जो महतारी ह अपन सारा दुख ला छोड़ करके वो लइका ला, भोमरा जरत लइका ला पा डारथे, चाहे खुद भोमरा जर जाए, लेकिन अपन लइका ला भोमरा जरन नहीं दे। तो ये रचना में इही भाव ला मैं प्रस्तुत करत हुअत ये रचना ला आप सबो के बीच में परोसत हूँ। संगवारी हो, अगर आप मन ला छत्तीसगढ़ी रचना और ऐसन नान नान कविता मन अगर अच्छा लगत होही, तो बिल्कुल कमेंट करके बतावव कि रचना मन आप मन ला कैसे लगथे और नया का चाहिए। तो आवव संगवारी हो, देखन ये रचना ला। मोला पा ले ना दाई, एदे भोमरा जरत हे। मोला पा ले ना दाई, एदे भोमरा जरत हे। तोला मनाना बहुत हे, बताना बहुत हे। तोला मनाना बहुत हे, बताना बहुत हे। कतिक ला मैं गावंव, तोर गाना बहुत हे। तोर अचरा म झूलेंव, खाए कमाएंव। तोर अचरा म झूलेंव, खाए कमाएंव। अब तोरेच पहारो म साहू फूलत फरत हे। मोला पा ले ना दाई, एदे भोमरा जरत हे। मोला पा ले ना दाई, एदे भोमरा जरत हे। दाई, कइसे मैं भुलाहूँ ओ रैटूली के झूला। दाई, कइसे मैं भुलाहूँ ओ रैटूली के झूला। गुंगवावत आगी वो छेना वो चूल्हा। भले तैं हर भीगेस फेर आंचल में मोला लुकाए। भले तैं हर भीगेस फेर आंचल में मोला लुकाएस। मोर छत्तीसगढ़िन दाई, तोर ऋण ला कइसे चुकाए? वो तो एसो के सावन मा, वो तो एसो के सावन मा तोर दुख हर सरत हे। मोला पा ले ना दाई, एदे भोमरा जरत हे। मोला पा ले ना दाई, एदे भोमरा जरत हे। जी हाँ संगवारी हो, इही भाव के साथ छोटे से रचना, नानकुन रचना आप सभी के बीच में प्रस्तुत करे हूँ। अगर आप मन ला छत्तीसगढ़ी नया नया रचना अच्छा लगथे तो बिल्कुल लाइक करो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला। और साथ ही संगवारी हो, एक बात अउ बताना चाहूँ, मोर ये जो वीडियो हावे, मोर ये जो कविता हावे, मोर ये जो चैनल हावे, एकर कोई विशेष उद्देश्य प्रोफेशनल नहीं हावे, एकदम पैसा कमाए के कोई उद्देश्य नहीं है संगवारी हो। सिर्फ एक छत्तीसगढ़ी हमर जो भाखा हावे, छत्तीसगढ़ी जो मया हावे, छत्तीसगढ़ी जो संस्कृति हावे, ओला बनाए बर एक छोटे से प्रयास हरे। आखिर ये चैनल में मिले जुले कुछ नहीं संगवारी हो, बस आप सभी के प्यार और मोहब्बत की खातिर ऐसा प्रयास रथे। महूँ स्कूल जाथों और स्कूल ले आए के बाद थोड़ा बहुत जो अगर टाइम मिल जाथे तो वो टाइम में छोटे मोटे रचना लिखे के प्रयास करथों और वो रचना ला आप सभी के प्रेम के खातिर आप सभी के समक्ष में लाए के प्रयास करथों। अगर आप मन ला मोर रचना अच्छा लागत होही तो बिल्कुल आप कमेंट करो और कमेंट करके बतावव कि आप मन ला कौन कौन सी रचना और चाहिए। धन्यवाद। कपिल साहू ला विदा देवव, तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार।